अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं अब्दुल गफूर छच्छर टीचिंग लर्निंग सां गॾो गॾु अॼु असां सिंधी ट्यूटोरियल में सिखंदासीं लेसन 1.5 सिंधी वोकेबुलरी वर्ड्स जंहिंमें वेजिटेबल्स जा नाला, सब्जियों के नाम, भाॼियुनि जा नाला ऐं जेके कॉमन भाॼियूं जेके असांजे रोज़मर्रा जी ज़िंदगी में असां इस्तेमालु कंदा आहियूं पर कुझु असांजा नाला सुञाणंदा आहियूं, कुझु असां नाला नथा सुञाणूं, तंहिंखे असां टिनि ॿोलियुनि में सिखंदासीं, अंग्रेज़ी, उर्दू ऐं सिंधी में। अचो त सिखूं ॿोलियुनि सिंधी ॿोली में भाॼियुनि जा नाला जीअं तव्हांजी वोकेबुलरी इंक्रीज़ थी सघे। उन खां पहिरीं जिन दोस्तनि अञा ताईं हिन चैनल खे सब्सक्राइब नाहे कयो उहे सब्सक्राइब करणु न विसारींदा त जीअं मज़ीद वीडियो आउं शेयर कंदो हलां। त पहिरियों असांजो जेको नालो आहे उहो आहे लेडी फिंगर। तव्हां ॾिसी सघो था लेडी फिंगर जंहिंखे सिंधी में भिंडी, उर्दू में बि भिंडी चवंदा आहिनि, भिंडी भिंडी एंड भिंडी। सो लेडी फिंगर। ॿियो वर्ड आहे एग प्लांट। नाउ एग प्लांट ऐं ब्रिंजल ॿिन्ही खे असां सिंधी में वाङण चवंदा आहियूं, पर थोरो हिन में हिस्टोरिकल फ़र्क़ु आहे जेको मां तव्हांखे ॿुधाईंदो वञा हलंदुसि, जंहिंखे सिंधी में वाङण, उर्दू में बैंगन, हिनखे बि सिंधी में वाङण ऐं उर्दू में बैंगन। त हू एग प्लांट आहे ऐं हे आहे ब्रिंजल। हे जेको एग प्लांट आहे हीअ नॉर्थ अमेरिकन, जॾहिं कोलम्बियन एक्सचेंज जेको ट्रेड स्टार्ट थियो हुयो अफ्रीका, यूरोप ऐं अमेरिका जे विच में, तॾहिं खां हिननि सब्जियूं ऐं भाॼियूं वग़ैरह शेयर कयूं पिए हुन ट्रेड में। हिन वाङण खे एग प्लांट चवंदो आहे ऐं हिन में साउथ एशियन खे असां ब्रिंजल चवंदा आहियूं। त इहो आहे हिननि में डिफरेंस, स्पेशली मलेशियन बि जेको आहे गार्लिक, सिंधी में थूम ऐं उर्दू में लसन, जेको असांजे रोज़मर्रा जी ज़िंदगी में इस्तेमालु थींदो आहे। ॿियो वर्ड आहे कॉलीफ्लावर, जंहिंखे सिंधी में बि गोभी, उर्दू में बि गोभी, फूल गोभी या सिंपल गोभी जेको आहे हुनखे चवंदा आहियूं। पी जंहिंखे असां बीन्स बि चवंदा आहियूं, ग्रीन बीन्स बि चवंदा आहियूं, मटर उर्दू में भी मटर बोलते हैं बट उसकी प्रोनाउंसिएशन थोड़ी सी डिफरेंट होती है। टर्निप गोगड़ू सिंधी में असां चवंदासीं, जंहिंखे उर्दू में शलजम चवंदासीं। तव्हां हीअ पिक्चर में ॾिसी सघो था, टर्निप, गोगड़ू ऐं शलजम। ऐं नाज़रीन तव्हां सुञाणे विया हूंदव तूरियूं, ज़ूचनी, ज़ूचनी समटाइम्स जेको प्रोनाउंस कंदा ज़्यूकनी। सिंधी में तूरियूं ऐं उर्दू में तूरियां, तो ऑलमोस्ट देयर इज़ नो बिग डिफरेंस बिटवीन दैट। पम्पकिन सिंधी में कद्दू, उर्दू में भी कद्दू, सिर्फ काफ कलम ऐं काफ कुत्ते जो हिन में फ़र्क़ु आहे। त ओनली द डिफरेंस इज़ द लेटर and where the kaf kalam and here we use kaf kutto. Okay, so you can see there's no big difference. I love this. Okay, bitter gourd, करेला, उर्दू में भी उसको बोलते हैं करेला। तो बिटर गोर्ड सिंधी में करेला, उर्दू में भी करेला। हाणे नाज़रीन असांजो आख़िरी वर्ड्स आहे जेको कोरिएंडर लीव्स, जेके धाणा चऊं या सावा धाणा चऊं, धाणनि जा पन चऊं, या उर्दू में धनिया चऊं, हरा धनिया। तो डिफरेंट वर्ड्स होते हैं, इसको मैं बोलते हैं, मैं इसको मिक्सअप लैंग्वेज यूज़ कर सकता हूँ तो हर कोई देखने वाला अंडरस्टैंड कर सकें। कोरिएंडर लीव्स, धाणनि जा पन ऐं धनिया के पत्ते जो। तो नाज़रीन इहो हुयो अॼु असांजो लेसन, जंहिंमें असां वेजिटेबल्स जा नाला सिखियासीं। मूंखे उमेदु आहे तव्हांखे पसंदि आयो हूंदो ऐं तव्हां ही नाला रोज़मर्रा जी ज़िंदगी में इस्तेमालु कंदव ऐं जॾहिं तव्हां कंहिं शइ खां घुराईंदव या छा, त ज़रूरु तव्हांखे ख़बर हूंदी त तव्हां इंग्लिश में छा थो चइजे, सिंधी में छा थो चइजे ऐं उर्दू में छा थो हुनखे चइजे। असां वरी ॿिए कंहिं लेसन में ॿिए कंहिं थीम सां मिलंदासीं। तेसिताईं असांखे इजाज़त ॾींदा, पर उहे दोस्त जिन अञा ताईं हिन चैनल खे सब्सक्राइब नाहे कयो उहे सब्सक्राइब करणु न विसारींदा, त जीअं आउं मज़ीद वीडियो तव्हां सां शेयर कंदो हलां। We'll be meeting in the next lesson. Till that, bye. Those who didn't subscribe yet, don't forget to subscribe. Okay, we'll be meeting with the next theme, next topic with the new names of the vocabulary. Till that, goodbye.